एकदम बहुते धूप करत हे, अभी समय नहीं आए हे गर्मी, तब एकदम धूप करत हे। दूसरे जगह बैठा, देहू मन ल इही जगह रख देथे का, बैठे उठे जगह में दे जगह का, जैसे का, अब वही जथों। पानी प्यास तको लगत हे, गला तको सुखत हे। ए टुरा, जा त पानी लाबे तो, गला सुखावत गा, जा तो। हाँ, लावत हूँ। कतना समय म लाही रे? ला जल्दी। भारी मिस्टेक हो गया सर। महू दे मन बैठ जाता हूँ। वही बस रे काम करवाथे, पर नथरी ना नहीं करवाए। का कहत हस तैं रे? मिस्टेक हो गया सर। कुछ नहीं, कुछ नहीं कहत हूँ। शाम कन बर कुछ सब्जी भाजी नहीं है। बाबू ल बोले रहे हूँ सब्जी उब्जी ला देबे कहिके, तभो जाके चुपचाप बैठे हे, सब्जी भाजी तको नहीं लाते। सब्जी भाजी नहीं है कहिके बोले हूँ, तेन म आके जगह चुपचाप बैठे हे, सब्जी भाजी लाय ल तको नहीं जाते। जा ना बाबू, शाम कन बर सब्जी भाजी ले आबे। रहा ना बहू, ये दे, ये दे, अभीचे में खेत ले आवत हूँ। अच्छा। धूप में मोर हाथ पैर एकदम सिहा गे, थक गे हूँ। ओकर बाद ला रहा हूँ, कलेच लाए हूँ, मैं 5 किलो लाए हूँ, रोज के तुमन सब्जी बनात हव का, आई? एके दिन में तुमन पूरा सब्जी खा देथव, तैसे लगथे। तुमन जतके कन खाहा सब्जी, ततके कन तो बनात हव। एक कोरी आदमी हव, कोरी खइरखा ला सब्जी बस ला खात हव, जतका खात हव, ततके बनात हव मैं सब्जी। वाह, देखत हस, हैं? हमन ला कोरी खइरखा कहाथे, गाय भैंस समझ ले, हैं? अब लइका मन ह ज्यादा सब्जी खाथे, हैं? कैसे? कम बनाहा त कम बनाइस कहिके बोलबे, ज्यादा बनाहा त ज्यादा बना दिस कहिके बोलथा। वाह रे जमाना। हट ना डोकरा। आँखी छटक गे का तू, हैं? मैं पानी पियत हूँ, ते गिरा देते दे। ते डोकरा, मोर जग ज्यादा जबान मत लड़ा, तो खाना पीना बंद करवा। बात तो सही है। देखत हस, हैं? काहीं नहीं, कुछ नहीं बोलत हे कहिके एकदम हम सर में चढ़ गे, अति हो गे करा। देखे बाबा, पानी मांगे तेन ला पानी नहीं दिस, पानी पियत रहे तेन ल गिरा दिस, अउ ऊपर से खाना पीना तक तोर पानी बंद करवा दिहूँ कहत हे। हाँ, सही के, एकर ना बहुत अति हो गे, रुक जा। ए बहू, ए बहू। फिर बाबू मोला मुहिच ला का चीज हो गे रे, दिन भर चिल्लात रहिथे। का हो गे बाबू, काबर चिल्लात हस? पूजा के ना बहुत अति हो गे, ला तो ओकर चुंदी धर के खींचत लाव, धसाबो आज। का हो गे त बाबू? देख ना बहू, मैं दे दे, बैठ के पानी पियत हूँ तो पूजा गिस, अउ हुद्दा मार मार के पानी गिरा दिस। उहू का कहा दिस? तो खाना पीना बंद करवा दूँ, डोकरा ज्यादा परेशान कर बैठा हे, ते कहा दिस तू बोला? ओह, बहुत खपत हो, दिनों दिन ना एकदम चढ़त हे। रुक जाओ, जाके बुला के लात। रुको जरा, सबर करो। कहाँ हे ओह, दिखत तको नहीं हे, कति चल दे तो गली डहर चल दे तइसे लगथे। ओह नहीं हे बाबू, गली डहर गे तइसे लगथे, एती नहीं दिखत हे, देखे हव। नहीं हे घर मा, जा तो टुरा, ओ रोड डहर देखबे, उही डहर गे, उही डहर ला लाबे ते खींचत। जा। हाँ बाबा, रुक जावत हँव, ए दे। या दे हवा। चल तो, चल घर चल, घर चल, चल परसुराम बाबा तोर बताही, चल, चल। ये फंस गया सीएम। ए दे रोड मेरन खड़े लाए हँव, लाए हँव। तो बहुत अति हो गे रहिस। रुक जा, बहती गंगा महूँ हाथ धो लूँ, बहू ल बुला लेत हँव, उहू धोए। ए बहू, आ हाँ तो। बाबू, मोरो हाथ तो अति खजवात रही, झाड़ू लगात रही, तिही ल धर के जाओ। काय बाबू? धर ले के चेथी ला, ये बहुत अति कर दे, आज बधन लग ठीक है, चल तो पकाए ला। हिम्मत हे तो छू के देखा तो मन। हिम्मत नहीं काकरो के कहा था। अब तो का होही है? परसुराम कभी डरता नहीं। हाँ।